कौन है ना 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 जमा कांदर भाज कहीं कांदो ना बुझले भाजा तुम ये सुंदर छे तुम आखि को लुहटा जम्मा भल आ भाईटा हुंडा ना से जदि तुम सुंदर आखि दीटा को देखी था से कल घर छाड़ी जाता भाजा मोटे कथा कह जदि तुम किसी खराब भाव ताल मुझे कम करी तुम जीवन वर्षा आउट और फगुण रंग इन वो जानी वो जानी तुमको ये यौवनटा भारी कष्ट चलिएगा अरे चलिएगा कहीं कहाँ गला भाजा पहला पहला दिशुथिलु जे लाज हेउथिलु लाज हेउथिलु साथी मिले चोरा देलो हसी देउथिलु यादे गोरी देखिले काई मते इग्नोर माइला काना है गला सजनी काना है गला भाजा आसना आस आस काम कर ओ देहटा तो निश्चय और देखिबो भाजा तुम चारिपटे बिछेई पड़िबो सज फुटा गला पर पकड़ा पाप कही आम समाज दिहर कौन भाज सहित बाहर तुमको बनते हो क्या आसो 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 मरो
ଶିକ୍ଷା ଦୀକ୍ଷା ଆଉ ମଣିଷ ପଡ଼ିଆ ବି ସମାନ ଭାଉଜକୁ ଛି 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 ତତେ ଭାଇ ବୋଲି ଡାକିବାକୁ ମତେ ଘୃଣା ଲାଗୁଛି। ଭାଇ ମୋର କିଛି ବି ଭୁଲ ନାହିଁ ଭାଇ, ସବୁ ଭୁଲ ହଉଛି ଭାଉଜଙ୍କ। ଘରେ କେହି ନଥିବାର ଦେଖି ଭାଉଜ ମତେ ବାଧ୍ୟ କଲେ। ମହିଳା କନ୍ୟା ବାଧ୍ୟ କଲେ ତା ହାତ ଆଉ ମୁହଁକୁ ବାନ୍ଧି ଦେଇ ମହିଳା କନ୍ୟା ମତେ ବାଧ୍ୟ କଲେ। ଆରେ ମୁଁ ତାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ ବି ମୁଁ ଜାଣିଛି ସିଏ କ'ଣ। ଏଇମାନ ସ୍ୱାମୀର କଥାକୁ ସମ୍ମାନ ଦେଇ ଶ୍ୱଶୁର ଘରେ ପଡ଼ି ରହେ। ତୁ ସେ ଝିଅର ଚରିତ୍ର ବିଷୟରେ ମତେ ବୁଝଉଛୁ। ଭାଇ ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି, ବାହାରେ ମୁଁ ଯିବିନି। ଆରାମ ସେ ଆହୁରି ଖାଇବେ ଖାଇଲେ ଖାଇବ।